धर्मर अज्जु इज्जु मना लगी और नाम अख़दत का नम्है धर्म सरना हिको, अदिन हूँ अख़ते हुए हूँ एम सरना मा काला की एकदम इज्जु इज्जु कादत, एका जोगी नन्नर की डहरे, नन्नर की ख़ोंड़हा नू सम्मिल मनदत और एड़पा बरदत और एड़पा नू हूँ अयंग बंगन भाई बहिनी होरमारिन एम तेंगदत का इन्ना एम असन केरका रहचकत तो एन्ने मंजा, अंजम बन्ना मंजा बअर की पहें एम सरना बरओत और सरना ता कत्थन तेंगोत कि नम्है सरना नू हूँ सच्चाई रई। पहें नाम सरना मल बरदत, एकासे अख़ोत सरनन, एकासे सच्चाई रई अदी। से ले नाम सरना बरओत और सरना अयंग गही सच्चाई अख़ओत और एड़पा पल्ली नू, पद्दा पद्दा नू तेंगोत, ताकि नम्है ख़ोंड़हा हूँ नन्नर ही ख़ोंड़हा लेखा परदो। इन्ना एन हूँ पहले जब 2016 नू लुड़कुड़िया नू मांडर नू बचआ लगियन, आ बीरी एन सरना धर्मन बल्ला लगियन। पहें असन ओन्टा एंग्है संगे रहचा, आद बआ लगिया कि नीन मंदिर एन्देरगे कादी, तो एन बआ लगियन असन भगवान रई, भगवान गही चलन नू कालेन, एन्ने बआ लगियन। पहें उन्दुल एंग संगे तिंगिया, होरमय गिरजा काला लगियन आ बीरी, कि नीन गिरजा इन्ना कालोय, तो मला, एन गिरजा मा कालोन, एन मंदिर कालोन, एन्ने बाचन अदी। तो आद सरना को रहचा, सरना धर्म मानने वाला, तो आद बाचा एंगन कि नीन तो मंदिर कादी, एम्है तो काना हिके सरना। तो एन अउला ती घोखआ लगियन कि एम्है काना सरना हिको, तो एन एन्देरगे मंदिर कालेन। एन्ने घोखते घोखते उन्दुल एड़पा बरचियन छुट्टी नू, तो इंगियो मिंगियन कि ए यो, एम मंदिर कालोन की सरना। तो इंगियो तो एन्दरा हूँ धर्म गही बारे नू बल्ला लगिया। पहें बआ लगिया कि सरना एमन काना चाही एन्ने। तो इन्ना हूँ नाम होरमर अयो बया, अयंग बंग तंगआ तंगआ ख़द्दन तेंगोत कि नाम एम्है सरना धर्म हिको बेटी। एन्ने तेंगोत होले इन्ना एम हूँ अख़ोत कि नाम एम्है सरना धर्म हिको अदिन। एन्ने, एन्देरगे मनी कि एम्है अयंग बंग दिम मंदिर, मस्जिद कानर और आ डहरेन एमन एदनर। से ले एम हूँ आ डहरेन ता कत्थन हुरमिन अख़दत और नम्है डहरेन ता कत्थन एन्दरा हूँ बलदत। तो नमा अयो बाबा ती बिनती रई कि एड़पा पल्ली नू धर्म गही कत्थन तेंगे कि एम्है एन्देर धर्म हिको तली अदिन, ताकि नाम हूँ अख़ोत और बरने वाला पीढ़ी हूँ अख़ो, ताकि नाम एकसन हूँ एड़ो बेड़ो मा मनोत और नाम ओन डहरे नू, ओन मुट्ठी नू रओत, ताकि एम्है ख़ोंड़हा खुद या ताने परदो, परदाना गही जरूरत मा पड़ो। अरा नाम लुड़कुड़िया कादत तो लुड़कुड़िया नू बचना टूड़ना गही लुड़कुड़िया कादत तो नाम बचआ टूड़ा कादत, मला कि कुद्दा मल कादत। एंग्है भाई बहिन तेन बिनती नन्दन कि एन एरदन, कॉलेज गुट्ठी कादन और लुड़कुड़िया हूँ का लगियन, आ बीरी एरा लक्कन कि लुड़कुड़िया गही नामे नाम एड़पा ती उठदत, पहें अज्जु इज्जु कादत, एन्ने अमके नना ददा बगर और दई बगर, नाम लुड़कुड़िया गही नामे ती उठदत, तो सिर्फ लुड़कुड़िया कालोत और अंगिया बचओत, टूड़ओत और एड़पा बरओत, मला कि कुद्दा एंग्यो बगर मा तैनर। एन्देरगे कि अयंग बंग सोचनर कि एंग बेटी अरा एंग बेटस केरका रअदस लुड़कुड़िया या कॉलेज, तो आस बचआ टूड़ा लगदस हुते दव ती। पहें नाम एन्ने नन्दत कि मला जोंख़र ती अला संगे संगे कुद्दा चेल कादत, एन्ने अमके नना। आ बीरी एन्ने मनी कि काली एकअम एकअम बीरी डहरे नू कि नम्है गने खतरा हूँ मनी काली, गाड़ी ती या इन्द्रिइम ती, तो पता चलरी अयो बाबा गुसन फोन बरई कि निंग्है ख़द्दे इसन एन्ने मंजकी रई, तो अयो बाबन बहुत दुख लग्गी। आर एन्देरगे एमन घोखनर कि आद बचआ केरकी रई, बचअर की दव नलख ननो, और एड़पन ता, पद्दन ता आलर एड़पा पद्दा ता नाम रोशन ननो, एन्ने बआ की तैनर, पहें इन्ना नाम एकदम गलत गलत डहरे कादत। से ले एंग्है भाई बहिन ती एन बिनती नने कि स्कूल और कॉलेज काला की कुद्दा अमके काला, बचआ टूड़र की एड़पा बरके, और इकला कुद्दा काना रओ, और तेंगके कि आयो एन कुद्दा का लगेन, एन्ने बआ की एड़पा नू नेकनुम नेकम तेंगा की दिम कालके। एन इवंदम बअर की एंग्है कत्थन इसानुम मुंजेन।